मुंजरा ख़द्दारो, एन सुषमा मिंज। एन निमन बचतआ गे बरचकन केरकन और एन इन्ना निमन बचतओन ख़द्दी परब गही पत्त नू। एन्देरगे का निमा गे परब गुट्ठी हूँ बचना रई। तो ख़द्दारो, निमन एन महापुरुषर गही पत्त नू बचताचकन चिचकन, असरा नन्दन का नीम अदिन मेना लगदर होते और यइद हूँ नना लगदर होते। इन्ना नाम एरोत परब गही पत्त नू। ई परब तली ख़द्दी परब। ख़द्दी परबन गा होरमर अख़दर होते, इदिन एन मल बचतओन अन्नु हूँ नीम बरओ होले टूड़ोर चोर। मुदा एन बचतआ चिआ लगदन। इदिन नीम मेना और टूड़ा गे बरओ तो बढ़िया से टूड़के। ख़द्दारो, कुँड़ुख़र गही मूली अरा कोहाँ प्रकृति परब तली। औंगेम कुँड़ुख़र मझी ख़द्दी परब गही अकय महबा रई। ख़द्दी परबन कुँड़ुख़र संगे संगे मुंडर, खड़ियर, हो अरा संथालर हूँ दौ नेम्हा नेग ती मनाबअनर। ख़द्दी फग्गु खंडरका ख़ोख़ा चैत चंदो ती ओरे मनी अरा नन्ना नन्ना पद्दा नू नन्ना नन्ना उल्ला नू बैशाख पूर्णिमा गूटी मनतारई। अक्कु इदिन चैत पुना चंदो गही मुन्धता उल्ला दौ लेकन ओर्मर ख़ोंड़रनर अरा उन्दुल दिम मनाबअना गही ओरे नंजका रअनर। अरा हुरमी गुसन उन्दुल दिम मनतारआ लगी। कुँड़ुख़र खितिपति ननुर आलर तलनर। कुँड़ुख़र खितिपति ननु आलर रहचर। आर गही उज्जना बिज्जना गही सहाड़ा खितिपति दिम रहचा। खितिपति मन मास अरा उर्मी जिया जौत गही सिरजन बिरजन कुन्दुरना परदना ख़ेख़ेल नू दिम मनी। कुँड़ुख़र पत्तअनर का ख़ेख़ेल ता उर्मी आलो गही सिरजन बिरजन ननुस धर्मेस बीड़िस तलदस। औंगेम धर्मेस अरा ख़ेख़ेल अयंग गही ख़द्दी नू ओहमा पाड़नर। कुँड़ुख़र सिरजन ननुसिन धर्मेस बअनर, मुंडर, खड़ियर, हो अरा संथालर सिंग बोंगा बअनर। कुँड़ुख़र पत्तअनर का ख़ेख़ेल अरा बीड़ी गही बेंजरका ख़ोख़ा दिम ख़ेख़ेल उर्मी आलो गही सिरजन बिरजन ननी। आ लेखे दिम कुक्कोस अरा कुकोय बेंजरनर। आर दिम ख़ोख़ा नू मेत अरा मुक्का मन्नर। तले आर ती दिम ख़द्द ख़र्रा कुन्दुरनर परदनर। ई लेखे मना उंगी ख़द्द ती दिम ख़द्दी मंजा हुतन। औंगे ख़ेख़ेल बेंजा हूँ बअनर। ख़द्दी गही चोन्हा बेड़ा चैत चंदो नू ख़ेख़ेल तंगआ कूरका पच्चा किचरिन हिबड़ी अरा पुना किचरी अत्तर की पुना मनी काली। ख़ेख़ेल नू उर्मी तरा मन मास नू पुना पुना अतख़ा उरखी अरा लुदु लुद हरियर ईथरई। गोट्टा ख़ेख़ेल नू अनआ मनआ रंग रितआ गही पूंप पुइदका ईथरई। किसिम किसिम गही ओड़ा, तीनी, भौंरो पूंप पूंप नू रिरियारकी कुद्दी। कुहू ओड़ा टटख़ा मन गही डाड़ा डाड़ा नू कुद्दी अरा दौ एम्बा सारका डंडिन पाड़ी। टोड़ंग नू उर्मी तरा नौर गही पूंप पंडरू ईथरई, औंगे ओन्टा डंडी हूँ एन्ने पाड़नर। हो रे टोड़ंग नू एन्देर पूंप पुइदा, गोट्टा टोड़ंग पंडरू ईथरई। हो रे टोड़ंग नू एन्देर पूंप पुइदा, गोट्टा टोड़ंग पंडरू ईथरई। हो रे टोड़ंग नू नौर पूंप पुइदा, गोट्टा टोड़ंग पंडरू ईथरई। हो रे टोड़ंग नू नौर पूंप पुइदा, गोट्टा टोड़ंग पंडरू ईथरई। ख़द्दारो, नीम डंडिन अख़दर होते, एन इसन डंडी मल पाड़र, इदिन एन्नेम बचचकन चिचकन। तो मुन्ध एरदत, ख़द्दी परबन मनाबअना पत्त नू नन्ना नन्ना ख़ीरी अरा कत्था तेंगतारई। एन्देरगे का आद अक्कु गूटी मूली ती टूड़का मल्ला। कुँड़ुख़र मुन्द नू ख़द्दी मनाबाचर तले दिम खितिपति नन्ना गही ओरे नंजर। औंगे अक्कुन हूँ ख़द्दी मुन्द ख़ल्ल नू सारे मल चिअनर। ख़ेख़ेल ता ढेलकान मल ख़ोट्टनर। मन्ने ता पुना पुना हूरका अड़ख़ा चेखलन अरा ख़ंजपन मल मोख़नर। ख़द्दी मुन्द उल्ला पैरी ककड़ो अरख़ना अरा पद्दा नू ख़ेर कपना गही नेम्हा नेग मनी। कुँड़ुख़र ककड़ोन तम्है सिरजन बिरजन गही कत्था गने जोड़नर। एन्देरगे का एड़ो भैया बहिन मुन्द नू सिरा सिता नाल ता गंगला झुंड ता ककड़ो लाता नू दिम रहचर। औंगेम कुँड़ुख़र पत्तअनर का हुरमी बिहनिन ख़ल्ल नू चाख़ना मुन्द ककड़ो गही डाड़ा संगे नोड़र की चाख़ना ती दौ ख़ंजपा चिई अरा बग्गे मनी। ख़द्दी उल्ला नैगस, महतोस, पुजारस, कोटवारस, पानीभरस, पद्दन ता आलर संगे चाला टोंका कानर, असन नैगस कपका ख़ेरन एड़बदस अहड़ा गने सुड़ी मंडी बीतनर तले परसादी खट्टनर। पचबा आलर गे बोड़े तपवन नू चितरई। इदी गही ख़ोख़ा ओर्मर सौंसे बेलखा ता आलर गे अरिबा परिवारिन सुख शांति मना गे, दौ चेंप पुइया गे, खेती पति नू दौ ख़ंजपा ख़क्खरआ गे, अन्न धन सास बरकत दौ मना गे, ओर्मारिन खुसमारआ गे, अरा रोगे सोके काला गे, चाला अयंग अरा धर्मेसिन गोहरारनर। आ उल्ला तिम चाला टोंका नू उइका एड़ो पुना आड़ी गही अम्म ती सगुन एरनर का बरना चान नू चेंप बग्गे का जुक्की रई। इदिन नम्है पुरखर अकय महबा चिअनर। नाम उर्मी आदिवासियर मुन्द ती दिम ख़ेख़लन प्रकृति गही दिम पूजा अरा सेवा नन्नुम बरआ लगदत। औंगेम नम्है ख़ल्ल उखड़ी नू किसिम किसिम मन्नन इदअर अरा अदिन पुना कुन्दुरका ख़द्द लेखा सेवा ननर की परदआ लगियर। एन्ने ती बुझारई का नम्है पुरखर मुन्द ती दिम अख़आ लगियर का उन्दुल एन्ने बेड़ा बरओ का नाम ख़ेख़ेल नू उज्जा पोल्लोत। सथे अक्कु एरा लगदत का आलर ढेर बग्गे परदियर केरर। उर्मी गुसन कल कारखाना खुलरा औंगे ख़ेख़ेल गही ताका मलदौ मना लगी। औंगेम सरकार हूँ अक्कु टोड़ंगन अरा मन मासन बछाबअना अरा परदअना पत्त नू खूबेम चिहुट नना लगी। ख़द्दी उल्ला पद्दा नू नैगासिन अरा नैगनिन बेलस लेखा बेंजरनर। आ उल्ला दिम पद्दा ख़ेप हूँ बेंजरई। पत्तअनर का एका लेखा मल बेंजरका कुकोय गही ख़द्द मनी होले अदिन दौ ख़द्द मल बअनर अरा आ लेखा दिम ख़द्दी मुन्द ख़ेख़ेल ता पुना कूरका अड़ख़ा चेखलन अरा ख़ंजपन मोक्का ती सोतरा मनी। ई पत्त नू ओन्टा ख़द्दी डंडी एन्ने पाड़ता रई। चानुम चानुम नैगायो बेलर लेखा बेंजरआ लगदय। ख़द्दी पैरी नैगायो बेलर लेखा बेंजरआ लगदय। ख़द्दी परब गही चोन्हा लेखा बेड़ा नू दिम नैगासिन, महतोसिन, कोटवारसिन अरा पैनभरासिन चाजनर। ख़द्दी डंडी नू चोन्हा लूर सिखिरना अरा सवांग ख़क्खरना गही गुद्दा ख़क्खरई। ओन्टा ख़द्दी डंडी, निंगन आयो एवंदिम केबोय, एन आयो रूसी मला मनोन। केबोय दरा मंडी चिओय, एन आयो रूसी मला मनोन। अक्कु ख़द्दी नू कोहाँ जुलूस उरखी, जुलूस नू नन्ना जातियर हूँ सरबत अरा चैताचका रबीन अड्डा अड्डा नू खट्टनर। ईद उर्मी आलर संगे मेल प्रेम अरा एकता भाईचारा परदआना गही डहरे हेके। ख़द्दी उल्ला गही ख़ोख़ा पद्दन्ता कोहाँ आलर नैगस, पुजारस, कोटवारस अरा पैनभरस गने पद्दा नू नेम्हा नौर पूंपन पुना केतेर नू होरमर ही फूल कुहसी नू उरखनर। जातियर परजातियर ओर्मर गही बली नू मेसगा नू नेम्हा नौर पूंपन खेरदस अरा ख़द्द ख़र्रर अरा पच्चो पचगिर गे खट्टदस अरा चोन्हन ती ओ लगदस। नैगासिन उर्मी एड़पा नू इसुंग नलबनर अरा एमतआनर। ईद हूँ ओर्मर गने दुलार बलार हेल मेल अरा भाईचारा परदआना गही डहरे ईदई। एन्ने दौ चालो ख़ेख़ेल नू उर्मी बेड़ा सदौ रआ नेकन। तो ख़द्दारो, असरा नन्दन का ख़द्दी परब गही पत्त नू निमागे एन्देर हूँ दिकदिरी मल मनो। इदिन नीम एकासे टूड़ना रई अदिन टूड़ोर चोर और एन टिंकन चिच्चकन अक्कुन मेंजकर की निमागे एन्दरा एन्दरा नेग दस्तुर मनी। तो परब ही पत्त नू टूड़ा बरओ तो नाम एड़पा खोड़हा नू एकासे मनाबअदत अदिनुम नीम टूड़के चिके। नन्ना उल्ला करम परब गही पत्त नू एरोत। लगे अन्ती ख़द्दारो, ख़द्दी परबन इसानुम मुंजदत।